सारे आ गए। राम राम सारे भाइयां नै, मैं आपका भाई अनूप बियाणा खेड़ा। आज सर्वे करां गांव बियाणा खेड़ा का, जिला परिषद वार्ड नंबर 22 का। आज पूरा पाली है, इन पै पूछां किसकी जीत सै, के माहौल चल रहा गाम का। राम राम काका। राम राम भाई। अपणा गाम में वार्ड नंबर 22 में के माहौल चल रहा, किसकी जीत लागै आपनै? अपणे गाम में जीत है डैडी की, राजेश बेनीवाल की। कितने वोट काढ देगा? वोट कम से कम 1000-1100 वोट फाइनल है। अर को बराबर में दिखा बा थोड़ी बहुत दूजे नंबर पर फाइट दे इसकै थोड़ी बहुत? दूजे नंबर पे दे इसकै तो डाटा आला दे इसकै। डाटा आला। हाँ। और धर्मवीर खुराना के माहौल दिखा? धर्मवीर खुराना का कोई किमे कही जाओ चाहे, लेकिन मन की बात बताऊं मैं, इतना दम नहीं है। अच्छा। हाँ, न्यू तो सबके आया करै वोट तो, हाँ। फिर इतना वा बात कोनी। राम राम भाई। राम राम। आपनै किसका माहौल दिखा गाम में? भाई, डैडिया दिखा है हमनै। कितने वोट काढ इसका डैडिया, आपका आइडिया? भाई, इसमें तो डैडिया तो जीतेगा उरे देख फुला फुल। फुला फुल। हाँ। राम राम दादा। राम राम भाई। आपनै किसका माहौल दिख रहा है दादा? भाई, माहौल सै सारियां का। हाँ। मतलब वोट सैं सबके। जितने जीत में कौन सा है, तो बात तो सुन ले, आज फाइट में डैडिया है राजेश। फाइट में है? फाइट का मतलब जीत में है। हाँ, फिर न्यू बता नहीं। हाँ। कितने वोट ले जाएगा वो? अपणा गाम में तो आयद भी कर सके है। आयद मतलब 1500? हाँ। ठीक। आपनै किसकी जीत लागै है? भाई, जीत तो राजेश बेनीवाल की है। कितने वोट काढ देगा? वोट तो भाई दो हिस्सां के गाम के इसके हैं, एक हिस्सा में और सारे है लिए। तेरा वोट कड़ै जाऊगा? मेरा वोट और कड़ै जाऊगा, जो मैं इसकी जीत बताण लग रहा, मेरा वोट और कड़ै जाऊगा। तो धर्मवीर का को धर करा? भाई, न्यू सै धर्मवीर थोड़ा हा पछाण आ गया। फिर बदल गया? बदल गया। या तो गलती करा बाबू, तेरा वोट तो धर्मवीर नै दे। अरे मैं तो दे दूंगा, फिर माहौल तो गाम का तो बदल गया नहीं। अच्छा, हाँ, दो ही दिन में गाम के कह रहा है, ठीक सै मैं मेरा दे दूंगा धर्मवीर नै, और मेरा धर्मवीर प्यारा है। फिर गाम का हिसाब की लेवल की बात सै नहीं या तो। अच्छा। हाँ, गाम में मतलब इसकी तकड़ी जीत सै भाई। राम राम बाबू। राम राम भाई। किसकी जीत लागै आपनै? हाँ, जीत न्यू लागै है भाई, बात सुन ले। हाँ, 30 वोट सैं, बामणां नै तो माला घाल दी, और हमनै गाम का बेरा कोनी बा, हम तो इसे के डैडिये के हाँ, इसके डैडिये के हाँ, और आगे का नहीं बेरा भाई। अच्छा, पंडितां कितने वोट सैं? म्हारे दोनों भाइयां 30 वोट सैं। पूरा 100% वोट राजेश बेनीवाल के हैं। कोई भी कैंडिडेट नहीं आया, एक नै तो 1500 बता दिए ले जाएगा, एक नै 1000-1200। तो आप देख सको, आपनै दूसरी जगह लेके जावां, ओड़ै का भी सारा माहौल दिखावां, सारा गाम का सर्वे दिखावां, किसकी जीत सै बियाणा खेड़ा में, कौन फाइट में है, कौन आ रहा है, कौन जीता। वीडियो का माध्यम तै अंदाजा ला सको किसकी जीत सै। जय हिंद, जय भारत। उरै पाली है 5-10, इन पै पूछां, सारे बड़ी उम्र के बुजुर्ग हैं, सारी राजनीति का ज्ञान है, सारी पूछां। राम राम दादा। राम राम भगवान। आपनै किसका माहौल दिख रहा अपणा गाम में? भाई, अपणे गाम में तो डाड आला राजेश का माहौल दिखा मन्नै तो। कितने वोट काढ इसका डाड आला राजेश? भाई, डाड आला राजेश न्यू सै, अच्छे वोट काढेगा, उसकी जीत साइड तै। अच्छा, मतलब, हाँ। सबको बराबर काढ देगा, अक फालतू? फालतू काढेगा। आयद में? आज तो भी ज्यादा काढ सकै आड़ै तै। 1700-1800 वोट काढ देगा? हाँ, आड़ै तै जो काढ सकै है। ठीक। जा अपणी तो अंदाजा या है। वो थोड़ा बहुत दिखा था को पाछा हो इसका, इसका बड़ी तो घणी फाइट देंदा हो। हाँ, बड़ी, इसका दूसरा नंबर हो सका भाई, डाटा आला का यू संदीप सै के नाम सै सोनू इसका? सिहाग। हाँ, सोनू सिहाग। अच्छा। हाँ। दादा, आपनै कुकर लागै है? अपणे भाई, डैडिया लागै। डैडिया का? हाँ। कितने वोट काढ देगा डैडिया? भाई, आज तो ज्यादा। आज तो ज्यादा काढ देगा। हाँ। अच्छा, फिर तो मतलब 1500-1600 काढ देगा। हाँ, काढ देगा। राम राम भाई। राम राम भाई। आपनै किसका माहौल दिखा गया? इसे का डैडिये का है। कितने वोट काढ इसका डैडिया? अच्छा, 17-18 तो असल में दो ही का नेड़ा काढेगा। अच्छा। नहीं, इतना तो टूटता ही कोनी है। देखो भाई नै स्पष्ट कह दिया भाई, युवा भाई है। इतना तो टूटता ही कोनी। मतलब, हाँ। 2000 भी काढ सकै है। खूब जोर लावांगे। जोर हर ला रहे, हाँ। दादा, अपणी बता भी, आपनै कौन लागै जीतेगा? भाई, क्लियर डैडिया जीत रहा अपणे तै। कितने वोट काढ सकै डैडिया? या वोट काढ सकै यू 2 का 1800 के बीच बीच के। 2 का 18 बीच। हाँ। थोड़ा बहुत जो पाछा हो इसका, को दूसरा नंबर का कैंडिडेट दिखा है? ना, कोनी दिखता। कोनी दिखता? कोनी। एक तरफा अपणा तो। हाँ, बना रहे एक तरफा। अच्छा। राम राम ताऊ। आपनै किसकी जीत लागै है? डैडिये की। डैडिया, कितने वोट काढ इसका डैडिया? डैडिया अपणा गाम में तो ज्यादा, सबसे ज्यादा डैडिया ले जाएगा। मतलब सारे 3000 वोटां में तो 1500 काढ देगा? हाँ। सन। राम राम दादा। राम राम भाई। आपनै किसका माहौल दिखा है? इसका। ना भूल गया हम। राजेश का भाई। कितने वोट काढ सके राजेश? 2000 का करीब करीब। 2000 का, 3000 मतलब 2000। हाँ, 2000। फिर तो और तो फाइट में कौन रहा के दूसरा तीसरा के सारे 100 100 200 200 आओगे फिर तो। हाँ, हाँ। अच्छा। राम राम। राम राम भाई। किसकी जीत लागे है? जो ये भाई का न्यू है। जमा सच्ची नाली बात है। और के झूठी बोलेंगे ये? डाडिया 2000 वोट काढ देगा फिर। के बेरा ढाई भी काढ दे। अच्छा। या बुड्ढा ने कहा, बस दो दो के ढाई भी काढ देगा। और 2700-2800 वोट पोल होंगे, सारे 50-50, 100-100 आओगे। भाई। ईब तक परला जोड़ पर पलियां का सर्वे कर लिया बा अपन ने। तो उनने भी 100% डाडिया जिताया है। एक भी ऐसा पली नहीं पाया, उस जोड़ पर बा और कैंडिडेट वोट ले जाएगा। इस जगह पर भी एक भी ऐसा वो नहीं पाया वर्कर, बस जो को नो कंधा ऊपर राजेश ते सिवा और वोट ले जाएगा। इब आप एक दो जगह और जाओ, ओड़ा का और माहौल देखा, ओड़ा किसकी जीत होगी। और सारे बुजुर्ग हैं, इन्हें की मुट्ठी में सारा वोट होया करे। एक एक बुड्ढा भी कम से कम 20-20 घरां वोट सै मुट्ठी में। तो उरे तो अंदाजा ला इसको आप। ठीक है जी, राम राम सारे भाइयां ने। मैं आपका भाई अनूप ब्याणा खेड़ा। ये वापस सर्वे कर रहे हैं जी वार्ड नंबर 22 का, जिला परिषद का। भाई बाबा भूंगल वाली गाल में, मैन गाल है, शमशान घाट के पास। राम राम भाई। राम राम भाई। अपना गांव में के माहौल लाग रहा है? अपना कौन कैंडिडेट नो लागा बस ज्यादा वोट लेके चल रहा है? अपना जो ये है नी, डाटा हो गया, डाटा से सोनू सिहाग जी है, बेनीवाल जी है, डैड गांव से है, तो इसका मतलब सोनू सिहाग का ज्यादा योगदान दिख रहा है। मतलब 21 है सोनू सिहाग? हाँ, 21 है। राम राम भाई। राम राम भाई। आपने कौन लागा थोड़ा 21 है? अपने गांव में सबसे ज्यादा ब्याणा खेड़ा में सोनू सिहाग सबसे तेज है। कितने वोट काढ देगा? 60% वोट काढेगा गांव में से। अच्छा। हाँ। मतलब एक तरफा है? एक तरफा है। आपने कौन सा जी लागा है? भाई, पहला तो अपना यू डाडिया था अभी। इब यू डाटा की पंचायत पंचूत आएगी और आने में प्रभाव तो पड़या ही करा है। इब इसका माहौल ठीक चल रहा अपना फिलहाल। मतलब राजेश 21 है के डाटा वाला? डाटा वाला 21 भाई, फिलहाल तो भाई जमा मौका की आज की बात सही है, तड़के माहौल और बनेगा। पर राजेश का पीछे जाना के कारण लगा आपने? राजेश का तो नू है, जुकर पंचायत लिया हुआ है भाई, बड़े बुड्ढे है, बुजुर्ग करदे आए है, उनके हिसाब तै भी अपने नए छोरड़े ही कर दिया, उनकी घाटे मानना है भी है। हाँ, मतलब ये डाटा वाला। हाँ, पंचायत के जरिए तो वो 21 है, 21 है, 21 है, 19 नहीं। हाँ। राम राम भाई। राम राम। आपने किसका माहौल दिख रहा है? भाई, डाटा वाला का माहौल सै भाई। डाटा वाला का। हाँ। और राजेश कितनी फाइट में है? राजेश को बराबर की टक्कर मिली। और धर्मवीर? धर्मवीर के इतने वोट नहीं है। नहीं है। हाँ। राम राम भाई। राम राम भाई साहब। आपने कौन लागे है? भाई, अपना तो डैडी की आवाज आवा है। डैडी का? हाँ, मतलब एक तरफा है डैडी? बिल्कुल एक तरफा भाई। ब्याणा खेड़ा तो 75% वोट है उसकी। 75%? हाँ, बिल्कुल है भाई। कौन बोले जी? राम राम चाची। राम राम जी। आपने किसका माहौल दिखा है? भाई, माहौल न्यू है, लगता अपना न्यू है, चौकोनिया मुकाबला हो रहा, सारा ही न्यू है। थोड़ा 19-21 भी कौन दिखा? 19-21 तो यो भी सोनू सिहाग अर राजेश बेनीवाल। अच्छा, इनमें भी बराबर लगा? इनमें किमें न किमें सोनू सिहाग सवाई होगा। अच्छा। हाँ।